I will shoot you. Don't shoot. गोली मत चलेगा. रुक जा. छोड़ो. Don't move. देखा हम कहा था नहीं, गोली मत चलेगा. प्रीति तुम्हें कुछ ना हो. प्रीति तुम्हें कुछ ना हो. प्रीति टैक्सी. भैया न बारिश हो रहा न नदी बह रहल बा, फिर भी ये आंसू काहे आ रहल बा? तुहार आँख में कब्बो आंसू ना आवे के चाहिए. हम चाहेंगे कि तू हमेशा खुश रह भैया. हमेशा खुश रहिया. प्रीति तुम्हें कुछ ना हो. तेरा कुछ ना हो के तू चलो हॉस्पिटल चल. भैया तुम्हें कुछ ना हो. नहीं तो भैया. शादी हो गई होगी, बच्चा हो गई होगी, उनकर भी बच्चा हो गई होगी. हमार पति तुहार पत्नी, तुहार बच्चा हमार बच्चा, सबके सामने हम कहब कि हमार भैया हमके एगो तितली भी पकड़ के ना दे सकल. ऐसे कैसे हो गई? हम सबके छोड़ के चल गई. कितना नीक रहली. क्या हो गई? हो गई भैया. अरे काबिल बेटा. रीति के का हो गई? तो के का हो गई बेटी? छोड़ के कहां चल गए हमके? केहू और के गलती के वजह से हमार बहन के बलि चढ़ गई. दुख हमरा के खा जाता अंदर से. ओकर मौत के पीछे एगो राज छिपल रहे. सूरज हमन के साथे बहुत बड़ा धोखा भइल बा. है पढ़ा. हमार बहन के मारे वाला दुष्यंत रहल हा, लेकिन पेपर में छपल हा कि केहू टेररिस्ट के मरला सा. तभी हमरा डाउट भइल. हमार बहन के साथे मरे वाला नटराज के घर पर हम गई नहीं. जैसन आप लोग सोच रहल बानी वैसन हमार बेटा टेररिस्ट ना रहल. प्रेस रिपोर्टर रहल, दुष्यंत के दोस्त रहल. समय के साथ जे उ इनलीगल काम करत रहल, वो धीरे धीरे हमार बेटा के पता चले लागल. बिना वजह ही वो जे इनकाउंटर करत रहल हमरा बेटा के पता चल गई. एक स्टेट के गुंडे के टेररिस्ट बनाकर बलि चढ़ावत रहल. छोटे मोटे पिक पॉकेट करे वाले लड़कन के अंडरवर्ल्ड से कनेक्शन बाई कह के गोली मारत रहल. न्यूज़पेपर में पोस्ट देवे खातिर और मीडिया में नाम बनावे खातिर महीना में मिनिमम 1 खून करल जरूरी रहल. मगर ये सब कुछ हमार बेटा के पता चल गई रहल. ओकरे बारे में जे डॉक्यूमेंटेशन रहल उ सब कलेक्ट कैलस. ई मामले के पूरा मीडिया के सामने एक्सपोज करे के ओकर प्लान रहल. लेकिन पता ना कैसे वो दुष्यंत के पता चल गई और वो हमार बेटा के इनकाउंटर के नाम पर मार डालिस. हमार बेटा लोगन के जान लेने वाला टेररिस्ट ना रहल, लोगन तक सच पहुंचाए वाला रिपोर्टर रहल. कानून के मदद लेके दुष्यंत के सजा दिलाएं. ई कोशिश हमार बेकार हो गई. पुलिस होकर कंप्लेंट्स लेवे ना कैलस.
मीडिया वाला डॉक्यूमेंट्स पर विश्वास ना कैलस। हमार भरोसा सही बाकी गलत हमें कंफर्म कैनी। उ खाली मेडल खातिर 3rd ग्रेड काम करेला ही बात हमके पता चल गई और वही दिन हम ओके मारे के फैसला कर लेनी। तभी हमके मालूम चलल कि ओकर शादी फिक्स हो गई बाटे। कैसे भी करके हम ट्रेन पकड़नी। ओकरा बाद हम तहके कन्विंस कैनी, लेकिन तारा खातिर वो हीरो रहे और तार मम्मी डैडी खातिर भगवान रहे। लेकिन हमरा खाली एक चीज मालूम रहे, ओकरा के मारे के बा। हम आखिरी दम तक कोशिश कैनी तहार शादी ओकरा साथे ना होको। हम चाहत रहनी कि ओकरा मरला के बाद ओकरा पीछे रोए वाला केहू ना होको। हम अपन प्लान के अंजाम दे सकी, वही से हम तारा के किडनैप कैनी। हम यहाँ आवे के समय रास्ता पर हर जगह पर निशान बना कर रखले बानी। वो के फॉलो करते हुए यहाँ आई, जरूर आई।